मुझो जिद हुयो जिद जगदा तुझो रूह मुझो नथो थी सके तो तुझे जिस्म के मां कबूल करण खां इनकार थो कयां हूं भी हाकिम खान ता जिंदगी परायो पर लाए चकी तोखे कीअं कबूल कंदो खानू हाने तो यार अगते भी खवद आए हाने तो महफिल भी पूरी थी चुकी होंगी अकबर थोड़ी रश घट थियण दी जगदे घणी रश में हमलो कयोसी न तो अलाए केतरा बेगुनाह माण्हू मरजी हूंदा बेगुनाह हाकिम खान सहर खाधा आई रानी को जहर तुस रानी मर गई हाकिम बेहोश हाकिम खान तो बार बार वायदो करे वायदे खिलाफ करे
कमु तमामु ख़राबु थी वियो, पर हिन में मुंहिंजो कहिड़ो ॾोह? जे कानून हुनखे ज़िंदा छॾे थो त कोई छॾे ॾे। मुंहिंजी त पहिरियां ई ज़बान थियल हुयसि, बग़ैर रंग रोक जे दिलावा खान वटि पहुची वञो, ऐं हाणे हुनखे वाइदे मुताबिक़ पैसा ॾियणा पवंदा। जेकॾहिं तो वाइदे ख़िलाफ़ी त ॿुधाए DSP खे कयांसि थो कमु पूरो। अरे खैरा जेसर ॾे खैर हुजे, मुआखा गा मुल्क में मशहूर बची वियो आ। तूं इते पियो थो वाडणियूं टोड़े, उथ उथ हाणे वञ शहर, वञी रस वॾे खे बि का दिल जाए ॾेई अचो, तंहिंखां पोइ ॾिसी बि अचो त इहो हाकिम खान बचंदो बि या असली। अरे केरु मरे या बचे, उनमें मुंहिंजो छा वञे? वॾो को मनहूस आ। तोबा सारी तोबा, मौत जो ॿुधी असांखे ॾकणी वठी वई आ। असांजा हिन जो हियां मथां डरनि पिया, ऐं तूं आ जो तोखे मथे में जूं ई कान थी चुरे। ॻाल्हि ॿुध, जूं तॾहिं सुरंदी न जॾहिं मथे ते वार हूंदा, मथे ते वार ई कोन्हनि। उथ मां उथ, वञ ख़ुदा ख़ैर करे ॾिसी अच वञी त छा थियो। छा ॾिसां? ओ गोह छा ॾिसी अचां? हाकिम खान जो ग़रीबनि जो नाहक खून वहायो आहे, उहे कीता त हुनखे ॾियणा पवंदा न। अरे उहो पियो कीता ॾे, तूं वञी ॾिसी आ त न्याणीअ जो छा थियो। हाकिम खान ऐं छोरी ॿिन्ही मां को बि कोन बचंदो, को बि कोन बचंदो। अरे खैर घुर, खैर घुर, खैर छो पियो अहिड़ियूं वायूं कढे। अरे ॻाल्हि त ॿुध, मुंहिंजे खेर घुरण या न घुरण सां छा थींदो? अरे खैरा जे सिर ॾे खैर हुजे, चवंदा आहिनि त का घड़ी न कंहिं जहिड़ी, कॾहिं कॾहिं अलाह खे मनहूस जी बि ॿुधी वठंदो आहे। जे रब मुंहिंजी दुआ ठाहे त पोइ तूं भर ज़हर जो ढुक त मां वेही तो दुआ घुरां। खैरा जे सिर ॾे खैर हुजे, मुआख गा कुझु सोच सोच। अरे असां जंहिंजे रहम करम ते हिते वेठा आहियूं, उन जे सिर खे कुझु थियो त असां वरी हिते कहिड़ो सुख जो साह खणी सघंदासीं। इन करे चवां थी पई त वञी वॾे रहिस खे का हमदर्दीअ जा ॿ लफ़्ज़ चई अचो। अरे जे हिन वक़्तु असां वॾे रहिस खे का हमदर्दी न ॾेखारी त सुभाणे हो असांखे कहिड़े कम ईंदो। वञा थो ओ गोह, वञा थो। हाणे इहा पक थी वई त तूं मूंखे हुते रहण कोन ॾींदी। अरे खैरा जे सिर ॾे खैर हुजे, ॿिए पासे रुलण न वञजांइ ॿिए पासे रुलण, सिधो ओॾे रहिस ॾे वञजांइ। अरे शहर थो वञा, ओ गोह शहर थो वञा, साह न वञे। खैरा जे सिर ॾे खैर हुजे, मोह खगो अलाए कॾहिं सुधरंदो। मुंहिंजा पालणहार, तुंहिंजे इंसाफ़ जो दर कॾहिं बि बंदि नाहे थियो। मूंखे तुंहिंजी ज़ात मथां पूरो यकीन आहे, तूं उन्हनि ज़ालिमनि खे उन्हनि जे अंजाम ताईं ज़रूरु पहुचाईंदे। पर अॼु मां ही दुआ जा हथ खणी तुंहिंजे दरबार में अर्ज़ु थो कयां, मूंखे एतिरी हयाती ॾे जो मां उन्हनि ज़ालिमनि जो अंजाम पंहिंजे अखियुनि सां ॾिसां। आमीन। हाँ सिकंदर खान, कीअं यादि कयो? एॾो वॾो तूफ़ान थियो आहे ऐं तव्हांखे का ख़बर ई न आहे पई? तूफ़ान? कहिड़ो तूफ़ान थियो आहे सिकंदर खान? हाकिम खान ख़ुदकुशी कई आहे। हाकिम खान मरी वियो? अञा मोह न आहे, पर ज़िंदगी ऐं मौत जे पींघ जे विच में लुॾी रहियो आहे। किथे मरंदो? बचण जी उमेद 10% अथसि, 90% मौत सां रिहाण पियो रहे। कहिड़ो सबबु हो सिकंदर खान? कहिड़ो सबबु हो जो हिकु ज़हरीले नांग पाण खे ई डंगे छॾियो? FIR में दर्ज थियल आहे त हाकिम खान ऐं राणीअ जी शादी थी। छा? हिकु भाॼोकड़ सां हाकिम खान शादी कई? कमाल खान, इहा त तोखे ख़बर आहे त हाकिम छोरीअ जे इश्क में अंधो हुयो। भला छोरीअ छा थियो? उहा मोकिलाए वई। छा? छोरी मरी वई? ॿुधायो मां त चवनि था त खाते में ज़हर मिलायल हो, छोरी मरी वई। बाक़ी हाकिम खान मुश्किल।
खाधे में ज़हर मिलाइण वारी रसूं खे थो खाई। अहिड़ो कहिड़ो घर जो दुश्मन अथनि जेको घर में उन्हनि जी छाती मथां राज पियो करे। फिलहाल दिलावर खान को बि नालो न आहे ॾिनो। तोखे त ख़बर आहे सियाणो मल आहे, जल्दबाज़ी कोन कंदो। तव्हां छा था सम्झो सिकंदर खान? खाधे में ज़हर मिलायल हो या अञा ॿियो को कमु थियल? का बि ॻाल्हि सम्झ में नथी अचे कमाल खान। जेकॾहिं खाधे में ज़हर मिलायल त उहो कहिड़ो माण्हू आहे? दिलावर खान जे घर जो जेको दिलावर खान सां पिटाईंदो? जेकॾहिं ईअं न आहे त पोइ हाकिम खान खे कहिड़ो लाचार हो ख़ुदकुशी करण लाइ? इहे ॿिनि में ख़बर पइजी वेंदी कमाल खान। फिलहाल तव्हांखे हिन लाइ फ़ोन कयमि त तव्हां पंहिंजे प्यारे सॼण खे पंहिंजे अखियुनि सां कोन ॾिसी ईंदव छा? ज़रूर सिकंदर खान, ज़रूर। असां अची पंहिंजे प्यारे दुश्मन खे पंहिंजी अखियुनि सां ज़रूर ॾिसंदासीं ऐं दिलावर खान खे पंहिंजे प्यारे भाउ हाकिम खान जी मौत जूं मुबारकूं बि ॾींदासीं, छो त असीं एतिरा वयल न आहियूं जो इन महल ते बि असां न पहुचूं। कालू अच त मां तोखे रेस जूं समूरियूं ज़मीनूं घुमायां, छो त अॼु खां पोइ इहे तोखे संभालणियूं पवंदियूं। मूंखे संभालणियूं आहिनि? तूं को मरी वेंदे छा? वॾो को निभागो आहे। वात मां का वाई सणाई नथो कढी? न पर ॿुधाए त सही न, वीदे कॾहिं? ॾिसी नथो दुश्मनियूं लॻियूं पयूं न। मां ज़मीन ते पाण घटि निकिरंदो आहियां। मौत जे मुंहं में मूंखे मोकिलींदे? तो निभागे खे केरु मारींदो? तो में न सजण खे आसरो न दुश्मन खे भउ। हा साईं, तूं त वॾो डराए तूं आहीं। हाणे घणो सियाणो नथी, सियाणो नथी। अच त मां तोखे ज़मीनूं घुमाए अचां। कोन छॾी दे, हलो अॻियां थी। हल पर थोरो ख़्याल सां हलजांइ। ईअं न तीअं वात फटियो पियो हुजई ऐं दुश्मन अची मथां कड़को कनि ऐं तोखे ख़बर ई न पवे। अहिड़ो वात पटियो न हा जहिड़ो सम्झो अथई। हलो अॻियां। मां तुंहिंजो ॾोही न आहियां रुस्तम खान, मां तुंहिंजो ॾोही न आहियां। बस बंद कर बाजी ज़बान खे बंद कर। मूंखे माफ़ कर रुस्तम खान, मूंखे माफ़ कर। तो मूसा खान जी छप्पर छांव में रही जेकी ज़ुल्म कया आहिनि उहा ख़ुदा जी पाक ज़ात ई ॼाणे थी। न रुस्तम खान न, मूं को बि ज़ुल्म न आहे कयो। इहे सभु ज़ुल्म मूसा खान ऐं कमाल खान कया आहिनि। उन्हनि ज़ालिमनि त मुंहिंजे मज़लूम पीउ खे हिक ई वार में मारे छॾियो। मुंहिंजो पीउ जेतिरा ॾींहं हुननि जे क़ैद में हो तो हर ॾींहुं हर पल हर घड़ी उन मथां ज़ुल्म जा पहाड़ किरिया। न रुस्तम बाबा, न मुंहिंजा पीउ न, मूंखे कसम आहे रब जी ज़ात जो न। बस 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 बाजी मां पाक ज़बान सां उन पाक हस्तीअ जो नालो न वठ। वात में कातुल चौकीनो साईं। मूं ते रहम कर बाबा साईं, मूं ते रहम कर। मां एॾो सखी दिल नाया जो पंहिंजे पीउ खे अज़ियतियूं ॾींदड़ खे बख़्श करे छॾियां। कलमो पढ़ कलमो पढ़। माफ़ कयो मूंखे, माफ़ कयो बाबा साईं, मूंखे माफ़ कयो। मां चवां थो कलमो पढ़। माफ़ कयो बाबा साईं, माफ़ कयो।
खुदा जे वास्ते मुझे माफ कयो। ज़ालिम खे माफ़ करण रुस्तम खान जे उसूल जे खिलाफ आहे। वही हो बाबा लसाई, वही हो। बुधाए त तोखे कहिड़ो मौत ॾियां। मुझे माफ करो, मुझे माफ करो बाबा, मुझे माफ करो। मां गलत आयो हां, मैं तो तुझे दो भी तक कोन कयो। मुझे माफ कर, मुझे माफ कर, मुझे माफ कर। जेकॾहिं तू चई न त मां जिंदगी भर तो हलियो वञा, मूसा खान ने तो मुंह ही क़यामत ताईं न कया। बस मुझे माफ कर बाबा, मुझे माफ कर। वञी चओ पंहिंजे पीउ मूसा खान खे त पंहिंजे कुते जो लाश खणाए वञे। ऐं ॿुध, रुस्तम खान जो ऐलान पंहिंजे पीउ मूसा खान सां गॾु उनजे सभिनी हारनि खे ॿुधाइजांइ त अॼु खां पोइ को बि हारी मूसा खान जे ज़मीन ते दाख़िल न थिए, न त उनजो लाश हिन कुते वांगुरु धप करे वेंदो। बंद कया न पूरो। कमाल खान ॾिसण में कोन थो अचे। बाबा साईं, कमाल खान त शहर ॾांहुं निकिरी वियो। छा कमाल शहर निकिरी वियो? जी बाबा साईं, कहिड़ी ॻाल्हि? कलाक अधु थी वियो हूंदो बाबा साईं। हेॾी दुश्मनी जी बाहि बनी पई आहे ऐं तव्हां हुनखे वञण ॾिनो? बाबा साईं, मूं गॾु हलण जे लाइ चयोमांसि, मूंखे चईं त सभु दुश्मन ख़तम थी विया आहिनि। असांजा दुश्मन अञा ज़िंदा आहिनि ऐं कमाल खाना वते तो अकेलो घुमंदो। केरु समझाए कमाल खान खे? केरु समझाए? अल्लाह रे खोला रे कार रे की सुने जुल्म है अल्लाह। साईं वॾा जुल्म थियो, कार थियो, की थियो साईं वॾा कार थियो। या अल्लाह ही तू छा कयो? मूंखे यतीम करे छॾी, मूंखे यतीम करे छॾी, यतीम करे छॾी। सब यतीम थी वियासीं, सब यतीम थी वियासीं, सब। हाँ मुझा कमाल बाबा, मूंखे छोरो चुनो करे वए, मूंखे छोरो चुनो करे वए। ही छा करे वए, ही छा करे वए, ही छा? कमाल बाबा न साईं, कमाल बाबा न, जुड़ल बाबा के रुस्तम मारे भी तो साईं, जुड़ल बाबा के। ॿुधाए कमाल बाबा खे छा थियो? बाबा साईं, कमाल बाबा जी तो मुख्य खबर कान्हे, बाकी जुड़ल बाबा के रुस्तम मारे भी तो। जुड़ियल बाबा कढो कह जाए जो निभागा साफ कढियो हुई, साफ कढियो हुई। पर बाबा साईं, खून तो थियो आ न, रुस्तम जुड़ल के मारे भी तो। जुड़ियल के मारे तो थे? खैर जे जुड़ियल के मारे तो थे तो हुआ भी निभागो निकमो। इहो केस भी रुस्तम ते कट थी पियो। आ पुलिस के इतला दे छड़ ऐं कमाल खान के भी फोन करे छड़ त होशियारी सां घुमे। रेस खुश तई तो थे, जणो जुड़ियल को मानू ही न हो। हाने सोची तू छा? चयम न पुलिस के फोन कर। हाजिर बाबा साईं, हाणे तो पुलिस ने फोन किया, असुल हाणे तो फोन किया। हाजिर मुझा बाबा, हाजिर मुझा बाबा, तो हाजिर। निभागो कहीं जाए जो